अच्छा, एक बात सब जने ध्यान देले होगा कि अगर कहीं गाँव में ऑर्केस्ट्रा आइल बा तो वहाँ देखे वाले पहुँचल बाटे तो उन लोग के देख के ई बुझाला कि जैसा सबके अखिया में उल्लू का लेंस लगल होखे। हाँ, काहे से कि उल्लुओं के राती के हाई नाई लगला, उ सब रतिये के उन्हन के लौकला, वैसे इहो लोग के देख के लगला। लेकिन अगर कहीं केहू के यहाँ रामायण या कीर्तन के पाठ शुरू हो गईल बा तो वहाँ देखले के बाद ई बुझाला कि जैसे कई युग से लोग सुतले ना होखे। हाँ, इतना वहाँ से लोग मातल रहन आ कुछ लोग तो पूरा सूती जालन। हाँ, उनके घर के मनई जागत रहे, वह बहुत बड़ी बात होले। अरे कहना क्या चाहते लेकिन हो? जे देखे वाले गईल रहन उ लोग जागत रहे, ये बहुत अचंभा वाली बात हो जाली। कुछ लोग पूरा बड़ व्यवस्था के साथ अपन गईल रहन, जौन जैसन जेकर जौने हिसाब से व्यवस्था रहला और जैसन मौसम रहला। अरे उ मौसम नाई पी के मौसम बनाए वाला, अरे हई मौसम सर्दी गर्मी बरसात वाला। अच्छा, गलत ना सोचे। और जौन बेचारे रामायण या कीर्तन कहे आइल रहन उ लोग के देख के ई बुझाला ई लोग केहू की यहाँ रामायण या कीर्तन कहनाई आइल हन। हाँ, कहीं शमशान घाटे पे मंत्र या जाप करे आइल रहन। बेचारे इतना नरिया कहन गावन, लेकिन सुने वाला केहू नाई नजर आवला।